मान व सम्मान के योग्य बुजुर्गों, नौजवान साथियों, माताओं, मेरी प्यारी प्यारी बहनों, राम राम। हरामजादी लिकड़ी इस घर तै। बता दी है तेरे तै। माँ, मैं कित यो तो तेरा झोला गेर, चलती हो ले आड़े तै, बस बता दी है। मैं किते कोनी जाऊं, इस घर में ब्याह करके आ रही हूँ। कदे चली जा, के मैं ले दे के जागी? जा हक, जा इस घर तै। मैं कोन जाऊं किते भी। मैं तेरा टेटुआ दाब दूंगी, जागी तू। थारे पै जो आंदा हो ना, वो कर लो, ठीक है? मन्ने हरीश तै प्यार करया है और उससे ब्याह करके इस घर में आई हूँ। बेहूदी, न्यू तो सोच समझ के बोल, तू क्या बोलण लाग रही है? तन्ने शर्म नहीं आती? और बड़ी लुगाई, प्यार करया था, गोबर करया था तन्ने प्यार? प्यार के मतलब का बेरा है के हो है? अपने माँ बाप तै करे, अपने भाई भाभियां तै, बाबू तै करे तू, तन्ने मेरे छोरे तै करया, तन्ने शर्म आई थोड़ी बहुत? तो के गलत कर दिया? ठीक भी क्या कर दिया तन्ने, न्यू बता दे मेरे तई। मन्ने कोनी बेरा किमे भी, ठीक सै, लेकिन मैं किते कोनी जाऊं, उरी रहूंगी, थारी छाती पे ही, और निकाल के दिखाओ मन्ने। इब तई तो राजी राजी कहूँ हूँ, मतना दोबारा पट्टा मेरे पै, इब तै एक दो मारे, मैं तन्ने जान तै मार दूंगी, इसा काम मत करा तू। तन्ने मेरा भोला भाला छोरा फंसा लिया, और तू अपने माँ बाप की ना हुई, मेरे छोरे की कित तै होगी, कित तै मेरी होगी? मन्ने कोनी बेरा किमे भी, ठीक सै, बार बार मेरी छाती पे कोनी चढ़ो थम। माँ, तू क्या करण लाग रही है यो? अरे, अरे, क्या करण लाग रही हूँ? पहले न्यू बता, तन्ने क्या करया यो? मन्ने माँ जो सही लाग्या वो करया मन्ने, प्यार करूँ मैं रजनी तै। तन्ने भी शर्म ना आंती कनती आणा। ए बेसुरे, क्या बोलण लाग रहा है तू? प्यार करूँ, प्यार करूँ, ये दो शब्द जाणो हो, तन्ने मेरे तै करया प्यार कदे? हैं? मैं तेरी माँ हूँ, तन्ने न्यू सोची कदे? तू ओड़ था, तेरा बाबू छोड़ के मरया मन्ने। तो माँ, तेरी तो सोची है ही, अपने तो घर में रहोगी, तेरी ये सेवा करेगी या भी, और गैल मैं भी करूंगा। न्यू बता, इसने हाँक ल्याया, आगा आगा कर ल्याया, इसके माँ बाप का भी इज्जत होगी कि मैं क्या सोचेंगे, कित मुंह दिखाऊंगे मैं, बेशर्मो तो मैं। डांट लो ना इन्हाने, सारे गांव में बेइज्जती करवाण लाग रही है। इसा है भाई, मैं कोन्या स्वीकार करूं इसने, इसने जित तै ल्याया था, इसके घर ना छोड़ा, बता दी है तेरे तई। ए माँ, हाथ जुड़वा ले, तू इसा जुल्म ना करे, इन्हें कुकर तार दूंगा मैं, अपने माँ बाप ने छोड़ के आ रही है या। जब तक कहूँ छोड़ के आई या उनने छोड़ आई, या तन्ने क्या जाणा है? दो दिन रह के ना इसी इसी मलंगनी सब क्या ने समझ कर जानती रहा करे, समझ ले तू। माँ। बस माँ, चुप हो जा तू, सारी छोरी एक सी ना होया करे। हाँ, इसके भीतर में बड़ के लिकड़ रहा तू, और सारी एक सी ना होया करे। इसके माथे पे लिख रखा कि या वा सती सावित्री है, या ना करे इसा काम कोई भी। चुप हो जा भाई, पहले बस एक घंटा हो गया सुनते, तन्ने न्यू ए कोनी के करण लाग रही है तू इसने, बहू है भी इस घर की। वाह मेरे बेटा वाह, मान गई तन्ने, इस दिन खातर पैदा करा था मन्ने तू, अक अपनी माँ के स्यामी बोली है। रे बदतमीज तू, रे तन्ने शर्म आवे थोड़ी बहुत? अरे तन्ने न्यू भी कोना सोची, तेरी माँ सारी हाण बीमार रह, क्या बीतेगी इसके ऊपर? मन्ने घणी आवे शर्म, लेकिन तू मजबूर करण लाग रही है। तन्ने क्या है, गाल में फंसा रही हो, मैं इसे घर में रहूंगी या, ठीक है? या इस घर में रवा कोन्या, बता दिए तेरे तई, ले जा इसने। या इसे घर में रहोगी माँ, नहीं म्हारी दोनों की लाश जागी इस घर में तै, ले बता दिए तेरे ती। चाहे तो या रवेगी और चाहे मरूंगी। माँ। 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 माँ, के हो गया तेरा? उठ एक बारी। माँ। माँ। माँ, उठ ले ने। माँ, पाणी ले एक बारी माँ खातर। माँ। ए माँ, मन्ने के बेरा था न्यू बात हो जाओगी। हे भगवान, किस मोड़ पे ले आके छोड़ दिया मैं। माँ, माँ, माँ। हे माँ, हे माँ, मन्ने माफ कर दे माँ, हे माँ, मन्ने माफ कर दे। तन्ने माफ जब करूंगी, या मन्ने नहीं दिखनी चाहिए आड़े। इस घर में मैं इसकी शक्ल नहीं देखना चाहती। जो अपने माँ बाप की नहीं, वा इस घर की बहू बनने लायक नहीं। मैं नहीं देखना चाहूँ बेटा इसने, मन्ने जिंदी देखना चाहूँ। इसने मेरी आंख्यां आगे तै दूर कर दे, इसने मेरी आंख्यां आगे तै दूर कर दे। माँ, तू ना टेंशन ले, ठीक हो जा, मैं छोड़ आऊंगा माँ इसने। मैं ठीक सूं, पर या इसने मेरे तै दूर कर दे बस। के कहण लाग रहे हो? कड़े जाऊंगी मैं? रजनी, मेरी माँ बिना मेरा कोई कोना। तो मेरा भी तो थारे बिना कोई कोनी। अपना घर बार छोड़ के आ गई मैं थारे लिए। इस सांडनी ने बहुत घणे हैं, इसने बहुत घणे हैं, इन्हें कह दे, जित तू टोया था और टो लेगी जाके। पर मेरा तू चुप तो हो जा माँ, मैं समझाण लाग रहा, तू मेरी तो सुन ले, चुप तो हो जा। रजनी, हाथ जोड़ूं मैं तेरे आगे। ना श्याणा, हाथ ना जोड़े, मन्ने माने, मैं कोनी रह सकती तेरे बिना। कड़े जाऊंगी मैं, मेरे बाबू और मेरा भाई मन्ने घर में कोनी बड़न दे। श्याणा, मान जा ने, आखिरी बार समझाऊं हूँ। रजनी, तू मन्ने टेम दे थोड़ा, माँ ने मैं समझाऊंगा, इब नहीं तो दो चार दिन पाछे मान जाएगी। नू ना करे तू, ए मेरे बारे में सोच, मैं किस मोड़ पर खड़्या हूँ। एक बल न प्यार, अर एक बल न मेरी माँ। रजनी, इंतजार करिए मेरा, मैं जरूर आऊंगा तन्ने लेण, रह नहीं सकता तेरे बिना मैं। बाबू। हाँ भाई। आजकल टेम बहुत खराब चल रहा है, उसका सब किमे गायब सै घर तै। वा पां ठागी बाबू, और दो दिन हो गए हैं, उसकी रिपोर्ट करवा द्यां। अरे रिपोर्ट ना करवाओ, आ जाएगी। क्यों बदनामी का मुंडा बांधो हो? तो बदनामी कोनी होगी? गाम के नू नी बेरा लागेगा, इनके जवान छोरी हो रही थी, कड़े गई, दिखदी कोन्या, हैं? मन्ने के के सपने सजाए थे बाबू, एक बाण सै बढ़िया पढ़ावां लिखावांगे, नौकरी लगवावांगे, और नौकरी लागे पाछे मेरी बेबे ने ना सब ते न्यारा, सब ते अलग दूल्हा राजा ब्याहण खातर आओगा घोड़ी बैठ के। या दक्षिणा मिली हमने। हम तो नुए कहवां थी, अब इतनी ना पढ़ाओ, ब्याह दो, उम्र हो रही है, पर ना, हमने तो पढ़ानी लिखानी है। तो हम के गलत करां थे? हमने के बेरा था नू पां ठा जाएगी। पर थारी ने तो कर दिया गलत। ए, के कर दिया? के कर दिया? भाजगी रै वा। इसा ना कर सकती मेरी बेटी। दो दिन हो गए घर तै बाहर सै, जवान छोरी। जै इसी बात किमे पाई ना, तो अपणा हाथां जी तै मार दूंगा मैं उसने। तो फिर सारी रिश्तेदारी में तो तुमने फोन घुमा लिए, को बुआ छोड़ी ना, को मामा छोड़ा ना, हैं? किसे ना आवे? और नू पूछण में अगले का दिमाग कोनी। ए, डट जा ने। ले, कमाल कर रही है, डट जा। अगले भी नू सोचते होंगे, छोरी की क्यां तै पूछे हैं ये, किमे गलत कदम तो ना ठा दिया इनकी छोरी ने। डट जा। भाई, इसकी चोंच ने डाट ले, क्यूकर। छोरी तो आवेगी कि ना आवेगी, तू इसने डाट ले अपनी ने बेटा। एक बात सुन ले माँ, तेरा कहना बड़ा करूँ हूँ, जे उसने इस घर तै लिकड़ के ना कोई गलत कदम ठा लिया होगा ना, तो जान तै मार दूंगा, छोड़ूं नहीं। अरे मार दियो भाई, थारे पे जो होती हो ना, तम वा कर लियो, उसकी गेले मन्ने भी मार दियो। मैं नाटण लाग रही सां, किम्मे ना होया होगा, किम्मे ना। अरे माँ पे तो भरोसा कर लियो कम तै कम। हाँ। कित गई थी? के बदतमीजी थी या? कित जा रही थी तू? अपनी फ्रेंड के लिए जा रही थी शिमला घूमण। दो दिन हो गए, कौन सी फ्रेंड है? बिना बताए हैं? ए, तू परे नै हट। ए बेटी, तू मेरे तै बात बता, वो तो ठीक सै ना तू? माँ, मैं ठीक सूं, बस मन्ने बेरा था कि बाबू मन्ने जाण कोन दे, इस करके मैं बिना बताए चली गई उधर तै उधर कॉलेज में तै ही। तो तू अपनी माँ ने तो, माँ का आगा पाछा रो दे है। क्यां नै रोवेगी या? इसने के मतलब सै घर के, के बीते के ना? तो अरे वो तो इसकी शक्ल दिखण लाग रही सै। के दिखण लाग रही सै? जित तू हांड कै आई सै। कित हांड कै आई हूँ मैं? डट जाएगी। ज्यादा ही बोल निकल गए के थारे दो दिन में? मेरी बात सुन ले छोरी, जितने मुंह उतनी बात। सारे बगड़ में है ना डूंडी पीट रही है। जवान छोरी दो दो दिन बाहर बिना बताए, के मतलब है यो? माँ, मन्ने तेरे आगे जिक्रा तो करा था जाण तै दो दिन पहले कि मैं घूमण जाऊंगी, तेरे याद कोनी रही के? हाँ, तो करया होगा बेटी, मेरे दिमाग में तै लिकड़ गई होगी, लिकड़ गई होगी बेटी। अरे मेरे ससुरा वाली रांड, दिमाग में तै लिकड़न की बात होया करे ये। तो बताई होगी इसने, तो काम में बिचड़ गई होंगी, कोनी ध्यान। यो कौन सा बिचड़ना सै? तई आगी ना, बात खत्म। आगी ना, तू भी चली जाइए तड़के। बाबू, के बात सै यो? बाबू, के बात सै? गलती करो और फिर बाबू तै पूछे के बात सै? कोई घूमण भी कोनी जा सकता के इस घर में? गलती तो इसने भी कर रखी थी बाबू, म्हारे भी मुंह माथा फूक सकै थी। गलती करी है भाभी। ए, बात सुन, इब क्यों बात का बतंगड़ बना रखा है भाई? अपना अपना कर लियो, अपना अपना लग रहा है। अपने अपने काम ने। आ जाए कन्या। बाबू, क्यां तै नहीं मानता तू? ठीक सै। तो मानता, तेरा यो फर्ज कोनी बने था कि तू घर में बता के जा। अच्छा, बता दी ना। और ओड़ै जाके फोन बंद हो गए थे, मतलब मैं किस तरह बतांदी? ये भी इस गुस्से ने शांत कर लेना। बिजली बाजली होगी किमे, ससुरे चार्ज कर लो, क्यां खातर ले रखे मेरे खोसड़े? और रेंज भी कोनी थी। एक छोरी ने आके सफाई दे दी ना अपनी, ठीक सै या। भीतर नंबर ले जा। ले जा बेटी, खाली झोले ले। बैग ले जा। माँ, भूख लग रही। हाँ, आऊँ। रोटी खा ले। ससुरा वाली रांड, नू इतना नाश होया करे ढूंढ का, मेरा तो मुंह फूंक दे, हाँ। तो मेरे ध्यान कोन्या रही। अर इन्नै बताई होगी, या हांडै तै थी मेरे पाछै पाछै। मन्नै न्यू कोन्या बेरा इसनै के बात बताई अर के ना बताई। तेरा खाण में तो बड़ा ध्यान रह सै, इन चीजां पे ध्यान कोन्या रहंदा। अर मन्नै नू बता, जब जाके थाने में रिपोर्ट लिखवा द्यां, कै मण का बीघा कटा, सै किमे ध्यान में? ना, सही कहे तू, या बात ध्यान राखणा चाहिए और जवान बाळक का। और आज पाछै मैं पूरी निगरानी राखूंगी, या कित जा है, कित बैठै है, कित उठै है, चिंता ना करे, तेरे ऊपर कोई बात नहीं आवेगी। और जै ई पाछै बिना बताए लिकड़ गई है घर तै, देख मतलब है कोन्या। गए तेरा भी सूड़ बंधेगा फिर। अरे मैं सूं ना, क्यों चिंता करे? बात का बतंगड़ ना बना, देख, भीतां के भी कान हो, कर ले, चल। चल, मार दी बात, चल। हे परमात्मा, चोखा या आगी, ना तो है ले, बस नू सोच ले हेमलता, तेरी जान का गाळा था। सारे एक लठ ठावैं हैं अर एक धरैं हैं, दोमड़े का राछ बणा दिए हैं तन्नै। सुण लिया कर राम मेरी तै, ऐन बखत पर जरूर सुण्या कर। बेटी, तले नै मुँह करे बात कोन्या बणै। इब मन्नै न्यू और बता दे, अक तू मन्नै कद बता के गई थी उड़ै बारणै? सिर्फ तू बचाई गई है झूठे हुंकारे भर के, समझ गई? अक मेरी बेटी पे आँच ना आवै, ना तो आज तेरा ना मोर बणा दे दोनों के दोनों, समझ गई? न्यू तो मन्नै बेरा है बेटी, अक तन्नै गलत कर राख्या है। ना माँ। मत ना बोलै। दाइया के पेट लकोवैगी के तू? अपणी माँ तै बात लकोवैगी, हैं? अरे तन्नै एक बार भी शर्म ना आई? तेरा बाप जो आज नाड़ ठा के गाल में चालै, तेरा भाई जो आज छाती चौड़ी करके चालै, उनकी इज्जत के बारे में एक बार भी ना सोच्या तन्नै। माँ। और तू? माँ। सबके मुस्कै अर भाज गई है। माँ, मैं कित्ते कोनी गई थी सच्ची में। मन्नै मजबूर ना करे। तेरे बाबू नै तो तेरा मारे है कि ना मारे है, पर मेरे हाथ तले मत आवै तू। अरे छोरी, न्यू सोच्या करे, अक मैं अपणे बाप का कदे भी बट्टा ना लाऊं। 18-20 साल की करे है, अपणा खून प्या प्या के नै। तन्नै एक झटके में तोड़ दिए रिश्ते सारे, हैं? अक म्हारे पे के बीतेगी, मेरी माँ पाछे तै क्यूकर रोवैगी, ये भाभी मेरी माँ नै जीण देंगी कि ना जीण देंगी। बेटी, एक कदम भी ठावै है ना, जब भी सोचणा चाहिए। और तू तो बढ़िया ढाळ बचा ली तन्नै तेरी छोरी। के बात है? हमनै कोनी बेरा? मैं समझाण लाग रही हूँ ना। टूर पर जा रही थी या? हैं? तो चुप हो जा ना, इसी कोई बात कोना जिसी तू सोचै है। चाल देख के नू बता सकूं हूँ मैं, वो किस बल चाल रहा है। और तू नू कहे टूर काट गई है, जड़ै गया टूर मार गई है ना, वो इसके मुंह पर साफ दिखण लग रहा है। ठीक सै? देख। तेरे बेटे का बाबू का पागल बना सकै माँ तू, म्हारा नहीं। बात का बतंगड़ ना बणावै, ठीक सै? बतंगड़? आ ली ना घरां, चुप रह। करके। मेरी ना, मन्नै छो ना ठुआओ मेरा, समझ गई? मैं नहीं ओटूंगी ले एक शब्द भी। अपनी जगह सौ की सौ सां मैं, मेरे पे क्यूकर हाथ ठा देगी? तो फिर तू बोलै किस तरियां है? तेरी तेरी छोरी पे ना चलती, तू बहू पे चला। तो अपना काम कर ले ना। काम कर ले ना। हैं? मेरी छोरी है ना। ए, बाड़ ली तन्नै। हाँ, बाड़ूंगी। तो तन्नै के लेणा? घणी ना बोले, तन्नै के लेणा? ठीक सै? जाम राखिए मन्नै। खोट आला आदमी ना, ए! जबान ना काढ्या करता। मेरी बात सुण, दंगा लड़ण की जरूरत कोन्या। मैं बैठी हूँ ना इतने, इतने मेरी छोरी का बाल बांका नहीं हो सकता। या मुड़ के फिर भाजेगी। वो मैं देख लूंगी, मैं देख लूंगी। तू अपना काम तै काम रख। माँ तू भी बनेगी, दिखा दूंगी तन्नै भी। बस तेरी एक गलती तै या सजा मिलै है मन्नै। अरे यो तो तू आगी तो मैं इन्हें जवाब दे सकूं, जै तू ना आवै तो ये मेरा क्या हाल करै? बेटी इसी होया करे के? माँ, मन्नै माफ कर दे, मेरे पे गलती होगी। हाँ, तो न्यू कह ना, अक माँ मन्नै माफ कर दे, मेरे तै गलती होगी। गलती हो क्यूकर जा, मेरे तै न्यू समझ में ना आती। अक बालक इतना भी एतबार ना करते के अपने माँ बाप पे, अक वो उसनै सही जगह भेजेंगे कि गलत जगह भेजेंगे। मतलब वो दो दिन किसे धोरै रह के ना तन्नै वो अच्छे लागण लाग गे। माँ, मान जा ना। बालकां का तो ना होणा ही ठीक है। मैं तो मान रही हूँ बेटी, मैं के कहूँ तन्नै, बस मैं तो हाथ जोड़ के तेरे आगे प्रार्थना ही कर सकूँ हूँ। अक बची खुची नै रहण दे। ना तो तू तो मरेगी कि ना मरेगी, मन्ने मरणा पड़ेगा तेरे ते पहले। माँ, ऐसी बात मन्ने बीड़ी तड़के हो रही, मन्ने 2 दिन हो गए टूक खाए, सिर्फ इस चिंता में अक मेरी बेटी कित गई होगी रे। बता, मन्ने सारी बात बताया करती। माँ, चुप हो जा ना। होगी मेरे पे गलती, कर दे मन्ने माफ। आगे तै ऐसा कोई काम कोनी करूँ जिससे तेरे दिल में ठेस पहुंचे। छोड़ नहीं ना, आज एक बात बताऊंगी, जरूरी है। ए, के हो गया तेरे? आड़े बैठ। तन्ने एक बात का बेरा है? के? या रजनी किते घूमण घामण ना जा रही थी। इब मन्ने नीचे दोनों माँ बेटियां की बात सुनी है। माँ ने तो झूठे हुंकारे भरे थे अक हाँ, मेरे तै कहवे थी या घूमण की। किसे गेला मुंह काला करवा के आई है। ये भाइयां की चाल तो फिर बाबू ने बतावां, इसका भी घणा ऊपर ने मुंह हो रहा सै। पागल, ये बताने का फायदा के है? दोनों माँ बेटियां की एक बात हो रही है, आपां ने तो जब्बे झूठा साबित कर देंगी। ए, या बात भी ठीक कहवे सै, पर या ने घणी ऊपर ऊपर होकर बोले है इब। तू चिंता ना करे, ये बोले ना तो सुनने की जरूरत ना है। मेरी सुसरी ने फालतू सुना कर ना छोड़िए, ठीक सै? हाँ, या बात तो ठीक कह सै। अरे मैं बताऊं, जो इस तरह एक कदम ठा लिया करे ना, आज एक गलत कदम ठाया है, कल ने दूसरा भी गलत कदम ठाओगी। बस उस दिन की बाट देखां हाँ, फिर बतावांगे इनने, छोरी छोरी म्हारी छोरी है। माँ देखी क्यूकर ओड़ लेवे थी। हाँ तो फिर उसकी छोरी नहीं, मेरे तै न्यू कह है, कल ने तू नहीं माँ बनेगी। अरे मैं माँ बनूंगी तो अपनी छोरी ने इसे संस्कार दूंगी के मैं? आप भी इसी होगी, मन लग गया। मन्ने तो इसे इसे माँ बाप भी देखे हैं जो गलत कदम ठा जा ना छोरी, गिट्टी में गूठा देकर ना रातों रात मार कर दाब दे हैं, बेरा भी कोन लागे कड़े गई। ए वा थी ना मेरे ताऊ वाली छोरी, वा मार तो दी, और देख किसे ने भेद भी कोन्या। फिर या आज तो किसे और गेला काला मुंह करवा के आई है, कल ने किसे और गेला करवाओगी, या फंसेगी एक दिन, देखिए तू। और देखिए फिर मरे भी गया। कोई बात ना, फिर अपना तो छूते आवेगी, जा या काम हो जाएगा तो। आजा, न्यू देखेंगी ना ऊपर बैठी हाँ, तो सासू तो आग बबूला हो जाएगी वा। न्यू हो जाएगी, चुगली कोयले से बळ जाएंगे, चल। हरीश बेटा, मेरे कने देख, तू सारी हाण न्यू उदास उदास ना रहा कर, मेरे तै ना देख्या जाता न्यू तू। के करूँ माँ, उदास ना रहूँ तो? तू बता, तेरी ना सुणता तो कर्म हारी हूँ था। इब वा घर तै ता दी तो वचन हारी हो गया। दोनों तरफ हार तो मेरी होई है। एक बात सुन बेटा, तू छोटा सा था, के दिहाड़ी मजदूरी कर कर के आड़े तई पढ़ाया, लिखाया, आड़े तई पुचाया मन्ने तू। मन्ने इसे दिन खातर पुचाया था बेटा। मैं भी तो न्यू सोचूं थी, मेरे बेटे ने ब्याहूंगी, थ्याऊंगी, किसे का मुंह मीठा भी कर राख्या बेटा, घणा नहीं तो थोड़ा करा, ब्याह के ल्यावां सुथरेड़ा। न्यू बता, वा भाज आई, वा के जात जमात न जानेगी, अक इनके भी इज्जत आबरू है। या तो बात मैं कहूँ माँ तने, तने मैं पाल्या हूँ, पढ़ा लिखाया हूँ, मेरा इब कर्म बना है तेरी सेवा करना और तेरी बात मानना। जिबे तो मन्ने वा भेज दी और उस ती मन्ने वचन दिया था माँ, सात जन्म साथ निभाण का। और तू इब भी मान जा माँ, इब भी आ जाओगी वा। न्यू बता बेटा, क्यूकर मान जा मैं? मेरे के कुछ अरमान कोन्या, हैं? मैं जाके देख के न ब्याह के ल्याऊँ है, हैं? दो लुगाइयां ने भी लेके जा, मैं कईयां के तक जा भी रही हूँ बहू देखण, तो उनका बदला कोन्या तारना बेटा मन्ने। इब इन बात का कोई फायदा ना माँ, उस बिना मेरी जिंदगी अधूरी है। बेटा, तेरी तो जिंदगी अधूरी है। एक बार पाछे न मुड़ के देख, तेरा बाप कोन्या था, मन्ने किन हालातां में पाल्या, कितने रिश्तेदारां ने भी लेके जाए, घणा नहीं थोड़ा करके ने ब्याह के ल्यावां, सुथरा लागे, गाम राम के कहेगा, अक देख छोरे ने भाज के ब्याह कर लिया। मुंह दिखाण का काम कर ले मेरे बेटा, घणी नहीं कहती, थोड़ी ए कहूँ हूँ, मेरी भी तेरे पे उम्मीद है। अरे बेटा, तू थोड़ी ही शांति कर, मन्ने छोरी देख राखी है, मेरे बेटे का ही ब्याह कर दूंगी। अरे वाह माँ, किसी बात करे तू, ब्याह तो एक के बार होया करे, बार बार नहीं होया करदा। वो ब्याह था, उसने के ब्याह मान रहा है रे तू? तेरी नजर में ब्याह कोन था माँ वो। ए वो मेरी जगह आके सोच के देख तू, वो अपना सब किमे त्याग के आई थी मेरे धोरे। मन्ने बेरा है, वा त्याग के आई थी, पर एक तो मैं जाके ना हाथ मांगू है, और एक तू भजा ल्याया। उस बात में और इस बात में कितना फर्क सै? माँ, अगर जो उनके घर के मान दे ना, मैं तन्ने पहले ही भेज दूँ उसका हाथ मांगण खातर। ठीक सै बेटा, या ही बात है ना, तो मेरे बेटे की खुशी खातर मैं जांगी, इब्बे के वार होई है, उसकी माँ तै, उसके बाबू तै बात करूंगी। अर बेटा, धूम धड़ाके तै अपने बेटे नै ब्याह के ल्याऊंगी, पर जो काम करे ना, लोगां की नजर में जो अच्छा हो ना, वो करना चाहिए। यो काम अच्छा कोन्या था मेरे बेटा। और रही बात, तेरे बिना मेरा इस दुनिया में सै भी कौन? हे माँ, जे तू यो काम कर देगी ना, तो न्यू मान ले, तू तेरा बेटा में एक बार फेर सांस घाल देगी। अरे मेरे बावले बेटा, तेरे सांस, मेरे सांस न्यारे न्यारे हैं, अर तेरे खातर मैं अपनी जान दे दूं, या तो किमे भी बात कोन्या बेटा। चल तो माँ, चालण की तैयारी कर ले। कत्ती चालूंगी बेटा, अरे मना के ल्याऊं। अबे देख आया हूँ, बढ़िया परिवार सै, ठीक ठाक छोरा सै। ठीक सै तो बाबू, दिक्कत ए कोनी किमे, गोद में कर द्यांगे। अगले भी न्यू ए कहे थे, अक हमने बरात बरूत का किमे वो कोन्या, गोद में कर द्यांगे सारा। और इस तै बाद आपां नै के चाहिए? तो मैं न्यू कहूं थी। हाँ। छोरा लाग रहा होगा। लाग जाएगा, जरूरी लाग्या होड़ा ए मिले। लाग ना रहा। एक बात बता माँ, जो नहीं लाग रहे, वो सुख तै रोटी कोनी खांदे? अरे मैं तो न्यू कहूँ हूँ, लाग्या लुग्या मिल जाए तो बेटा, छोरी का भी भविष्य बन जाए। माँ, मन्नै कोनी करना इब्बे ब्याह, पढ़ाई करनी है। और ये पढ़ाई, जागले पढ़ाओगे तो पढ़ लिए उठे। बाबू, अगला कोई कोनी पढ़ावे, और मन्नै पढ़ लिख के अपने पैरां पे खड़े होना है। पैरां पे खड़ी हो रही सै ना, इब के और किसे के पायां पे खड़ी सै? तेरे पे खड़ी सै ना। इसका कहने का मतलब यो है, अक पढ़ लिख के दो पैसे की नौकरी पर लाग जाएंगी, तो किसी के मुंह कानी ना देखना पड़े। तू रहण दे, मेरे उस दिन पाछे जाडा चढ़ रहा सै, इब वो रिश्तेदार आवैंगे काल, अपनी तैयारी कर लियो। तैयारी है बाबू। हाँ, बस। समझा दे ना तो इन्होंने। समझाना के है? गलत। रजनी देख, छोरी के घरां राखण की होया करे। हम भी किसी की छोरी थी, देख, ब्याह थ्या करके हम करां हां बात बड़मा, हम करां हां, डट जा। जाल डट, किते तो डट जाया करे। पर माँ, मैं तो बोलती आच्छी ना लागती तने। ले, हो जाएंगी मैं तो बंद। तो मैं न्यू कहूं थी, घणा तगाजा नहीं करना, अपना आराम तै कर ल्यांगे। इब कौन सा पछेत होगी, अगले भाई पछेत होगी, हमने तो इब टाकलनी जरूरी है। एक बात बताऊं, जो काम टेम पे बन जाए ना, वो ही सही हो है। तू ही बीच में ना ना मत ना करे, ठीक सूत बैठण लाग। इस घर में। छोरी, अपनी जबान नै लगाम दे ले, ठीक सै? मामा नै भी किमे सोच फिकर होगी, तन्नै ज्यादा है। माँ, जिंदगी मन्नै जीनी है, फैसले ये लेण लाग रहे मेरी जिंदगी का। अच्छा, तू और बड़ी होगी, तू खुद फैसले लेगी। तो बात तो बालक है, बालकां आली बात करके गई है। तो तू भी तो उसके गैल लाग रही सै, उसकी सपोर्ट बणन लाग रही। कोनी भरती सपोर्ट। कोन्या भरती। मैं उसकी कानी कोन्या बोलती, क्यों थारा पेटा ना भरता, क्यूकर ए भी, क्यूकर छाती पाड़ के दिखाऊं हनुमान की तरियां। कोई बात कोनी माँ, छाती पाड़ने की किमे जरूरत ना। अगले आवैं ना सवेरी, तो उनका आदर मान सम्मान इज्जत बढ़िया ढंग तै कर दियो, के तमाशे दिखाओ तम। और देख लिए, जो काल कोई सर फालतू बकवास करी सै तो मेरे तै बुरा मान्या जाणी है। अरे फिर बंदर बंदरी का खेल होगा बकवास करना। थारी ओड़ का तो खेल ले हो रहा सही हो, अपना तैयारी कर लो। ल्या दिए रे सामान के मैं। ए तानिया, ल्या दे बाल्टी एक बै, ले भर दूं। पाणी आण नै हो रहा है बैरण, अपनी उक्कत ना देखो तम किम्मे भी। क्यों पेड्यां नै तोड़न लाग रही बेटी? माँ, कह दे ना बाबू तै, मन्नै पढ़ना है इब्बे। पढ़ ली, बहुत पढ़ ली। भगवान की दया तै जिसी तू पढ़ी ना, इसा तो कोई ना पढ़्या। अर इब सै ना, जड़ै तेरे बाप नै कही है ना रिश्ते की, चुपचाप कर कर उड़ै हाँ भर दिए। जै छोरी तनै इब पटमेली तारी है ना, तो मैं ये भूल जांगी तू मेरी बेटी है, बता दी है। मन्नै कोनी करवाणा माँ ब्याह, मैं तो पहले ही बताण लाग रही हूँ। तेरी ना चालै, म्हारी चालैगी। हमनै बेरा है, तेरा ब्याह होणा चाहिए अक नहीं होणा चाहिए। बात सुण बेटी, अपणी माँ के सब्र का इम्तिहान ना लेवै। जब मेरा सब्र टूट गया ना, फिर बात बिगड़ जाएगी। जा, तेरी भाभी नै भेज दे, जा। या ना करवावै ब्याह, पहले थोड़ी माटी पलीट कर राखी है तनै। ये भाई है या, अरे इसे काम ना करे तू, चाहे 5 साल और पढ़ ले, तेरे करतब देख के ना ब्याहवां तनै। अर मैं कद लग अपनी काख तले देती हांडूंगी तनै, बता कद लग लकूंगी। जब तक कह्या करै अक बेटी नै माँ ए बिगाड़्या करै, पर के अपने भाइयां नै रोऊं, के अपनी इसी तिसी कराऊं मैं। छोरा तो आप देख आए थे जी, छोरी मेरे पसंद आ गई, बालकां के संजोग मिलने चाहिए। तो बामण तै दिखा के पतरा पुतरा अपना सावा कढ़वा लो, उसे हिसाब ब्याह कर देंगे। कढ़वाणा तो जी आपने ए सै, आप कद्दे बता दियो, हम तो तैयार सां ब्याह करण नै। ठीक है जी, ब्याह कढ़वा के और आप धोरै फोन कर देंगे। ठीक सै जी, फोन कर दियो। हाँ, बस जी न्यू पूछणा चाहवां हां, आपकी कोई डिमांड हो, कोई गाड़ी घोड़ा, तो पहले ही बता दियो। न्यू है, एकदम तो बताओगे तो के बेरा जुगाड़ होवे कि ना होवे। म्हारी जी किमे डिमांड कोन्या, भगवान की दया तै सब क्यां की मौज सै। और भगवान नै देख हाथ पीले सोने में कर राखे सैं, और के चाहिए? छोरा सरकारी नौकरी लाग रह्या जी, और के चाहिए? फिर भी जी म्हारा भी हक बणै है ना, अक भाई पूछा ताछी कर लेवां। बेटी आला बेटी दे दे सै, सब किमे दे दे सै, संस्कार अच्छे होणे चाहिए जी। ना, उस बात की आप चिंता ना करो जी। संस्कार तो मेरी सासू ने बहुत बढ़िया दे रखे हैं, मेरी नणद थी। फालतू बोलण की जरूरत कोनी, ठीक सै? देख लिया करो बेटा, कोई बैठ्या है कि ना बैठ्या, छोटा बड़ा। जाओ, चाय पाणी का इंतजाम और कर दो, एक और पी लेंगे चौधरी साहब चाय। पी ली थी चाय भतेरी, देख मौसम खराब हो रह्या सै, जाऊं। कोई बात सारा काम समझ में तो आ ए गया। फिर के बात होगी, आपका अपणा घर सै, किमे न्यू तो सै ना अक बाहर बैठे हो। ठीक सै जी, बणा लियो तो। और बणा लो बेटा। तू हो ले ना कने। देखिए रे, गेट पे कौन आया है। कौन सै? होंगे पड़ोसी, और कौन होते। हाँ जी, कौन? बेटा, रजनी हर का घर यो है ना? हाँ। ठीक है बेटा, घर आ, तेरे माँ बाबू तै मिलणा था एक बार। राजू जी। राम राम जी। राम राम। राम राम जी। बैठ। कुर्सी ल्या दे बेटा। आप भी बैठ जाओ जी। कोई बात ना, बैठो। और ठीक ठाक जी? हाँ, ठीक ठाक। पिछाणे कोना जी। बैठ जा बेटा। हाँ, पहले देख ना राखे जी, ज्यांतै कोना पिछाणे आपने। हाँ जी, बताओ, के काम था? आपकी बेटी रजनी है ना जी, उसके रिश्ते खातर आई हूँ अपने बेटे के लिए। जी, आप तो घणे लेट हो गए। हमने तो अपनी छोरी का रिश्ता कर दिया। ये चौधरी साहब बैठे हैं। रिश्ता कर दिया? न्यू क्यूकर कर दिया रिश्ता? देख ले रे। न्यू बताओ, म्हारी छोरी है, हमने रिश्ता करणा है, ब्याहण जोगी हो रही है, रिश्ता तो कराएंगे। और इब आप बताओगे करणा कि ना करणा। इतनी स्माइल ना मारे, रिश्ता करणा है, वो मेरे तै बूझ, वा थारी छोरी है और मेरे घर की बहू है इब। के बात करे है तू? गलत ना करती। हाँ। 2 दिन तेरे घर तै गायब थी तेरी छोरी, मेरे घर रह्या करती वा छोरी तेरी। अरे झूठी लुगाई है, इतनी न्यू कदी मैं रिश्ता लेके आई हूँ। अरे वो इब न्यू कहा है, 2 दिन मेरे घर डट कै आई। जीमती रह बेटी। चौधरी, शर्म आवै सै, तेरी छोरी घर तै 2-2 दिन बाहर रह सै, और फिर मैं रिश्ता करण खातर आ रह्या सूं, न्यू कह सै पक्का हो गया। अरे मुंह तो फूक दे मेरा। किसी बात करे सै, के बेरा कौन सा, मैं जाणता ना पिछाणता ही ना। देखे आज है जी ये पहली बार। अच्छा, तमने तो मेरी बात तो झूठी लागे है। एक बार अपनी छोरी तै बूझ, मेरे छोरे ने पसंद करे है कि नहीं करे है? और 2 दिन मेरे घर रह के आई थी कि ना रह के आई थी, वो तो मेरी गलती थी। मेरी बहू पै हाथ नहीं ठाण की जरूरत, ठीक है? तो बूझ तो लियो अपनी बेटी तै। तो मारण नहीं, पैर तै बूझ। बीच में तै परा नै ले। हट दे। कौन है ये? कौन है ये? बता दे रजनी, जो बात सै, डरे ना तू। सच्ची बता बेटी, मैं हूँ तेरे गैल इब। हाँ माँ, मन्ने ब्याह करा था। छोड़ रोका ने। मन्ने बहुत घणी हाण होगी जी देखते। इसा है जी, थारी छोरी थी जिब थी या, ये मेरी घराली है। अरे की वा घराली सै तेरी? छोड़ दे ने। मैं तो और जाऊं सूं। अच्छा झेड़ में पा दिया मन्ने। ये संस्कार संग तेरी बेटी के। हाथ जुड़ा लो, जाओ। जाओ। चोखा भगवान ने बताया। अरे जा, आगे नै हो ले। बता दे इसने बाहर ने। बेटा, हाथापाई नहीं। हाँ, चल, इसने भीतर घेर ले जाके, चल। गैल जाओगी रजनी मेरे। जा रही है, गैल नू न हो ले। रजनी। रजनी, बेटी। बात सुन। ले दे ने भीतर कोठा में रोक दे। अरे तो चली जाइए, बहुत होगी है समझ की। 2 दिन। 2 दिन के तू इसी तिसी करावेगी? लेके जाएगी अपनी बहू ने। ना और किमे नाश होवेगा। रजनी। कोई ना बेटा, 2 दिन में ले जावांगे आके, चल। मैंने जाना ही। चल। तू न, चल। उनने संभाल, उनने संभाल। ना चिंता करे बेटा, आवांगे, लेके जाएंगे अपनी ने। हाँ, अपनी इसी तिसी कराण आई है। हरामजादी, शर्म भी ना आई तेरे, आगी चश्मे ला के। बेशरम है। चल। आगे ना ले। चल। सक्कड़ मार दे। और सुन ले, 2 दिन के भीतर भीतर ब्याह करूंगा इसका। संभाल लिए। कुंडी नहीं खुलनी चाहिए। हाँ। चुपचाप पड़ी रह, माणस खाणी। रो दिए तन्ने मेरे कर्म में। रोई। क्या हो गया? चुप, चुपाली पड़ी रहने दे। भाई। कौन टिका के तू? भाई, एक बार बात सुन ले बस। कोनी सुणनी हमने तेरी बकवास। भाई, मैंने उससे ब्याह कर रखा, मैं किसी और के साथ कोनी करूँ ब्याह। भाई। या मर मन्ना म्हारी इज्जत उछाल है, कोनी तन्ने छोड़ राखी। माँ। डट जा। तू जितनी इसके गेल्यां बोलैगी नी, उतनी चर्रा होगी, आजा। माँ, वा बाथरूम में जाण की कह है, खोल दूँ के सांकळ? उन्हें भीतर पड़ी रहण दे, वा बहाने ढूंढै है। नरसिंह कौन सै घर में तै? हाँ, मैं हूँ जी। तू है? के बात है? तो छोरी नै घालदा कोनी इसके गेले। किसके गेले? अब रो दरवाजा खोल के आओ। बंद क्यां खातर कर राखी है? ये म्हारे घर का मैटर सै। थारा घर का? छोरी, हमने बात करनी है, थारा के मतलब? ये थारा घर का मैटर कोनी हो। मैटर थाणा तै चाल्या यो। कटवाई है जी म्हारी बहू ने। देख दे, बवाली आई चाल के। सुन ले एक बार, उल्ले का नहीं, टाट टाट ना पड़े। यो देख, मैरिज सर्टिफिकेट है इनका, कोर्ट मैरिज कर रखी है। बेटा, ब्याह ना होया है, न्यू हम ब्याह नहीं मानते। तो माँ जी, मैं न्यू कहूँ, एक बार साइन देखो, थारी छोरी ने तो साइनां तै के हो, जब घर का म्हारे का मामला, तो साइनां तै के हो, माँ बाप तो हम भी होंगे। कोई बात कोनी, माँ बाप तो बंद क्यां खातर कर राखी हो ना, बाहर काढो एक बार। न्यू कोनी मानना जी है, उससे पूछ ले। रुक जा एक बार तू भी, बाहर काढो उसने। इसा है जी, बालक कोन्या, 18 साल तै ऊपर हो रही है, मर्जी उसकी भी चालेगी। देखियो। माँ बाप भी तो हम जो क्यां खातर है। क्या हालत बना रखी तुमने यहाँ? मारोगे इसने भी? छोरी, संभल ले भी, मत ना इज्जत खराब करे। के खराब कर दी माँ मैंने? कोन्या माने, इस ढाल की औलाद ने के बेरा, माँ बाप की के इज्जत होया करे। मैं न्यू कहूँ। रुक जाओ माँ जी, देखो। बेटा बात सुन, पुलिसिया होगा तू थाणा में, मेरे घर में मेरी बेटी के बीच में बोलण का तेरा कोई हक नहीं है, समझ गया? मन्ने देखणा है, के करणा है, के ना करणा है। माता जी, मेरी बात भी सुन लो, थारी छोरी ने ब्याह कर रखा है और वा बालिग है, अपने फैसले खुद ले सके है। इतनी तेज आवाज में बात करोगे ना, मन्ने लेडीज कांस्टेबल बुलानी पड़ेगी और सारे के सारे भीतर जाओगे। और ये भी वो मैटर थारा घर का नहीं रह रहा है, थाना में जा रहा है, जद मैं उरे खड़ा हूँ। हम नहीं मानते कागज का टुकड़ा न किमे भी। और मन्ने एक बात बता, जब तेरी भाण अक तेरी छोरी यो काम करे, तू ओट लेगा उस चीज ने? आज उरा आ खड़ा हो गया। तो देखो, मेरी बात भी समझने की कोशिश करो, ये ध्यान तो हमने पहले ही रखना चाहिए था। माँ बाप ने पहले ही उनका फर्ज बना, अपने बालकां ने संभाल के रखे। इब इन पर गलती हो रही है, तो यो भी यो मतलब कोन थारा, इन्हें मारोगे तुम? इनका जी तो ऐसा करे सै। कानून ने अपना हाथ में ना लो। इज्जत क्या कानून, किसा कानून? या कानून ने एहतियात करा रखी सै, जो आज बालक न्यू खुले हांडे सै। इसा है जी, ब्याह तो आपने करना ही था। ए, तू तो चुप रह। म्हारे घर में खड़ी होकर घणी चप्पर चप्पर करने की जरूरत ना। चप्पर चप्पर। समझ गई? बहू ने लेण आ रही हूँ फिर। बहू ने लेण आ रही है। ये चश्मे तुड़वाओगी तू अपने? हाँ। चल जड़ तै। ए, मेरी बात सुनो, इब हम इसने लेके जावां, हाँ, तो हमें जो भी बात रखनी है थाना में आके करियो। अरे हमने इससे कोई बात ना करनी है, हरामजादी कुत्ती तै। चलो। ठीक है, म्हारी इज्जत तो इसने खिंडा दी। और जा, जा किसकी गेल जागी? म्हारे घर पां ना धर दिए माणस खाणी, समझ गई? जा, मर गया हम तेरे खातर। इस देहली पर दोबारा ना आ जाइए। आवेगी ना तो जींदी नहीं छोड़ांगे, बता दिए तेरे ते। चली जा आड़े तै। सबर का इम्तिहान ना लेवे। चलो, चलो। बैठो गाड़ी में। बेशरम है। तने मेरी आत्मा रुआई है ना? मेरी सुन, मर गई हमारे खातर आज तक तू। इस देहली के भीतर चलो, चलो। लेके जा रहे हैं ना। रजनी, बेटी, मैं रही तेरी माँ। कोई बात कोनी माँ जी, आप कल थाना में आके मिल लियो। जा। हाथ जोड़ो। उनकी गेले आया है ना? जा। माँ, देख लिया। उस दिन शादी नहीं लेनी थी तने, जिस दिन इसका सच छुपाया। माँ ने बेरा था इस सच का, अक रजनी का किसे ना किसे गेला चक्कर चाल रहा है। और वे 2 दिन जो या घरां ना थी, जब भी वा घूमण ना जा रही थी, किसे के धोरे जा रही थी, इस बात का भी बेरा था माँ ने। तने बेरा था सारी बातां का, हैं? अरे बेहूदी रांड, म्हारी नाड़ू काट दे आप, के म्हारे तो गोली दे दे, मर जावां। ते के करूं? न्यू सोची थी अक संभल जाएगी। अरे एक गलती कर दी, कोई बात कोनी, दोबारा पां ना उठावेगी, पर मन्ने न्यू के बेरा था अक या न्यू माटी पलीत करेगी आखिर ताई। संभल गई इब। ये ठीक हो गया होगा। इब ये करके दिखाओ चोचले। तेरे बरगी रांड हो तो बालक नू बिगड़े सै, ना नू चले जा के? जितना माँ सह नहीं दे ना, इतना कित्ते नहीं जा सकता बालक। जितना तो ना, आजा मेरी लाडो, बैठ जा, तन्ने के किमे करया सै? तू सह जा रही इसकी, आज यो कदम कोनी उठा। माँ, इतना बड़े झूठ, घर की घर में है। रास्ता है, कोई माणस म्हारी चौखट पर नहीं आया, रात म्हारी चौखट पर पुलिस आ गई। बात पुलिस की कोनी बाबू, बात इज्जत बेइज्जती की है। जो हमें देखा करते समझा, विश्वास करया, वो हमने धोखा में राखण ला रहा है। माँ, तेरे तै या उम्मीद कोनी थी मन्ने। जी भाई, दूसरे के कसूर बतावां जी, अपने घर के काटण न रहे। ये नू चाहवां सैं कि अच्छा इनकी बेइज्जती हो, नाक कटे इनकी। सात पीढ़ी तक का बट्टा लग गया बाबू। इब रोए जाओ अपने घर मान बैठ के। ये मार डोलियां में टक्कर। रो, दाऊं खूब खुशी मना।